गोविन्दाय नमः दामोदराय नमः संकर्षणाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः कुरुप्रजाभ्यो भजन्नः पशुभ्यः तिर्भवतु श्रीमन्महागणाधिपतये नमः लक्ष्मीनारायणाभ्याम् उत्तरायणे ग्रीष्म ऋतौ महामांगल्य प्रथमासोत्तमे पुण्यपवित्रे शुभे विघ्नता परिसमाप्त्यर्थं महागणपति स्मरणं च करिष्मुतते नमः जाते रुद्रशिवा तनूरघोरा पापकासिनी संतमया गिरिसंता विजाकसी जामि भुंगिरिसंत हस्ते विभर्गतवे शिवांगिरिद्रतांकुरुमाहि तमम्मा विजयन्धनुः कपर्दिनो विशल्यो बाणवान्नुदाहार्याः सादृष्टो मृडत्वां गन्धर्वा आखानस्त्वामिन्द्रस्त्वां बृहत्पति अम्मा जद्देवे कुत्र्यायुगन्तन्नो अस्तुत्र्याय मा नमो बिल्मिने च कवचिने च नमो बर्मिणे जब्बरूथिने च नमः श्रुताय च श्रुतसेनाय देवता वरुणो देव कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि धीरस्तु उत्तरोत्तरवृद्धिरस्तु श्रीविश्वेश्वरः प्रसन्नोऽस्तु सत्या सन्तु यजमानस्य कामाः नमः पार्वतीपतये हर हर महा